मुन्ना, रिजल्ट तो एकदम फास्ट क्लास लैलही रे। तोर बेटा पढ़े में तेज हौ सुमन, देखियही बड़ा होके जल्दीए नौकरी ले लेतौ। भगवान कह रहा तोर मुंह में पान फूल बरसो दीदी। हमारे एगो बेटवे न सहारा है कि कोई और आगे पीछे है। तोर आशीर्वाद और भगवान के कृपा रहते तो एक दिन जरूर नौकरी लगते। पहले सियान तो हो जाए। सियान होते न त का तनिए गो रहते गे। कौची बनभी बाबू पढ़ लिख के? डॉक्टर बनभी कि पुलिस बनभी कि मास्टर बनभी कि आर्मी बनभी? हम आर्मी बनेंगे। नहीं बेटा, आर्मी नहीं बनी है। हमारे एगो बेटवे है, आर्मी वाला के का तो बॉर्डर पर भेजाथिन दीदी। कुछ हो जीते तो हमार बुढ़ापा के सहारा के बनते बापा। अगे पगली, आर्मी सब कोई बना है गे। देश सेवा करे के मौका सब कोई के मिला है। खाली हमर बाबुआ पढ़ लिख के आर्मी बन तो जाए। जहिना हमर बाबू वर्दी पहन के अयतै न, जहिना जागरण कराबे और पूरा गांव में लड्डू बटेबै। अरे चांदनी, तुम इधर कहाँ गए थे आप लोग? अरे विकास जी आप नमस्ते। आए थे इधर ही, बउआ के रिजल्ट मिल रहा था स्कूल में तो वही लेने आए थे। और ये कौन है? ई हमर मम्मी है चांदनी। प्रणाम मम्मी। खुश रमैया। ई कौन हो बाबू? ई अपन शिल्पी भाभी ना है माँ, ओकरे सहेली है। उ घड़ी सत्यनारायण भगवान के कथवा ना करवैल थी हल त एखानियो गेल थी हल हुमा, त वही घड़ी से चिन्ह पहचान है। अच्छा, बड़की के सहेली है। हम नाय चिन्हलियो मैया। वहाँ आयल हल त हमार घरे देने लगा ना आयल हल, आयल हल त हम चिन्हे लेती है। ई कौन हो? ई हमर मुँह बोली बहिन है मम्मी। बेचारी विधवा है, एकर आगे पीछे कोई सहारा न है। आज 2 साल से ई हमरे घरे रहा है। ई बाबू एकरे लड़का है मम्मी। हियाँ आए थे रिजल्ट लेवे स्कूलवा में। अच्छा, का करमी बेटी, जेकर कोई सहारा नहीं रहे ओकर भगवान सहारा रहा थी। तोरा से मिल के बड़ी अच्छा लगलो मैया। अबरी अइहा उधर तो अइहा हमार घर देने। अब हमरा हुमा आना मुश्किले हो मम्मी। एगो कहावत सुनला है ना कि राधे के नामन घी न होला हाल न राधे नाचले हाल। विकास जी न हमर वादा पूरा करता थू ना अब हम आइबो। ऐसे बोला है मैया, कौची वादा कैले ही तू रे, ऐसे नहीं पूरा करमी? आ दूत माँ छोड़ा हटाओ ना, ऐसी मजाक करा थू कि उ घड़ी हुमा गेल थी हल नहीं पूजवा में, त हम ऐसा ही मजाक मजाक से कह देलियल कि हम तोहरा से शादी करे ले चाहई हूँ चांदनी। त उही में ई एगो शर्त रख देल थी हल कि हमर वादा पूरा करबा तब तोहरा से शादी करबो। ऐसे तो लड़की पसंद हमरो है बाबू, शादी करता थी। कैसन शर्त रख देल थी हल बताओ, हम पूरा करबै। आप कौची शर्त दिल कथी से पूछ लेही चांदनीय से, हम कौची कहियो? देखिए विकास जी, बार बार एक ही बात बोलने में अच्छा नहीं लगता है। आप तो जानबे करते हैं, बता दीजिएगा मम्मी के। ना तू बतावे ला चाहे थी मैया, ना ई बतावे ला चाहे था। कौन ऐसा शर्त रख देनी है से ना बतावे ला चाहे थी? हमरा पूरा होवे लायक ना है। एकदम पूरा होवे लायक है मम्मी, अगर तू चाह जीवाता। हमरो तो मन नहीं कि चांदनी दी और विकास जी के शादी हो जाता अच्छा रहा। ऐसू भी उ तैयार है ये हथी, लेकिन एकरे जिद के आगे मजबूर हथिन तो कौची कहथी। ए मैया ए, अब तू ही साफ साफ बताओ तो कौची एखानी वादा कैल थी से ना हमरा बतावे ला चाह रहल थी है। अब हमार बेटा के पसंद है ये है, हमरा पसंद होइए गेलै, तब हम अपन घरे के पुथू एकरा बनाइए लेबै। देखा सच्चाई बताइयो काकी, चांदनी दीदी के कहना है ने कि अपन घर और गांव छोड़ के कहीं दूसरा जगह नहीं जीवा। अगर हमरा से शादी कर लेनी है तो हिये जमीन लेके घर बनाथी, तब हम शादी करवे। आदूत माँ चल ना, एखानी के फेरा में कौची ही, एखानी ऐसी मजाक करत रहा थी कि। मजाक नहीं बेटा, वादा अगर कैलको है तो वादा हम पूरा करबै। शादी करे पर तो मैया, बाकी सोच ली। का मम्मी, अब तू भी मजाक करे लगला है ना? लगा है जैसे आजे वादा पूरा कर देवा है। मजाक नहीं करे थियो मैया, 1 महीना बाद है वो फिर तोरे जगह आज जाए थियो जरा कोर्ट, जरा मामला फसल है यही खेत बाड़ी वाला, आज फाइनल हो जा तो शादी कर देबो इने साल। चल बेटा चल। विकास जी के मम्मी कितना अच्छा थी ना दीदी, ऐसा सास तोरा मिलता। चल चुप रह, 2 मिनट में तू कैसे परख लेने की वो बढ़िया है। तोरा लगे था कि वो वादा पूरा कर देता है, 2 साल में ना करे पारले से आज कर देता है। का मामा तबीयत कैसन हो? हाथवा उठा हो अब? हाँ डॉक्टर साहेब, हाथवा तो उठा हो, लेकिन माथवा बड़ी टीस टीस करा हो। अच्छा अब बच गए ना है मामा, टेंशन ना ले, कोई दिक्कत नहीं होता। उ माथवा में से थोड़ा ब्लडवा गिर गेलो है ने, तो कमजोरिया से टीस टीस करा हो। एक दो दिन दवा सुई पड़तो ने तो सब ठीक हो जीतो। ए दीनानाथ जी, एकर घर द्वार पता नहीं चल हो? फोन करके कोई पर परिवार के बोलैथी हल? नहीं कहाँ पूछली सर, रात भर तो बेहोश हलै, अब भोरवा में तो होश अइले हे। आय मामा तोर कहाँ घर हा, बेटा पुतहु हाथू? ना बेटा, हमर कोई न हथुन, बेटा पुतहु घर से निकाल देलखुन हे। बेटा पुतहु निकाल देलथु हे त तू एने जाइत हना कहाँ से धकवा लग गेलौ? दूगो बेटा हो बाबू, त बड़का बेटवा मर गेलौ, छोटका बेटवा हौ तो ओकर औरतिया बड़ी करकसिन हौ, खाए ला न दे हौ, बड़ी लड़ाई करौ बाबू, एही से घरवा से निकल गेलियौ। आय मामा, त तू घर द्वार छोड़ के निकला निकाहला? गांव घर में मुखिया श्री पंच नहीं हल थी, ओखनी के कहती हल इंसाफ नहीं करता थी हल। सब घर द्वार तोर, खेती बाड़ी तोर, सारा संपत्ति तोर, अब बेटा पुतहु राज करता थी और तू ही बेघर हो जिमी। का करी बेटा, मार देती हल त बढ़िया हल, तो निकाल हमरा बचावा ने, कोई गुने वाला हमरा न हथुन। आय सर, ई तो फेरा हो गलो, अब एकर इलाज के पैसा कौन देतो? अरे पैसा के तो अलग बात है दीनानाथ जी, तुम इसको बेटा पुतहु के फोन करके बुलाओ, हमको पैसा नहीं चाहिए, कम से कम माता जी को अपना घर में रखेगा ना जी, कहाँ जाएगी बेचारी बुढ़रिया में? अच्छा ठीक है सर, हम पता करते हैं इसको बेटा पुतहु कहाँ रहता है से। त केकरो मोबाइल नंबर जाना ही गे दादी बेटा पुतहु के, या गांव घर के केकरो? ना बेटा, हमका पढ़ा लिखल ही आओ, हम न जानियो। अच्छा कोई बात न है, केकरो से नंबर मिल जीते। कहाँ तोहर घरवा हो दादी, कोची नाम हो बेटवा के? ना बाबू, हमर घर होलो सतघरवा, हमर बेटवा के हरेंद्र नाम हो, गाँवा ने सब छिटवा छिटवा ऐसी कहा हथिन। अच्छा अच्छा सतघरवा, त तो उधर से हमरा जगह बराबर रोगी आते रहा थी। ए दीनानाथ जी, जरा दादी के ध्यान रखिए और सुबह शाम टाइम से खाना और दवा सुई दिले जी अहीं, और जरा इनका देने से कोई रोगी आवा ने तो पता करके इनकर बेटवा के बोलाई हैं। अच्छा ठीक हो, कहाँ जाए था सर? हम जा रहे हैं जरा औरंगाबाद जी, बड़ी फोन आ रहा है, वो बम गोला का ऑपरेशन करना है, तो आज रात के हो सकता है नहीं आवेंगे, जरा कोई इमरजेंसी होगा तो हैंडल कीजिएगा। अच्छा जाने सर, इतना दिन से तोहरा साथे काम करे थी तो उतना हमरो इमरजेंसी हैंडल करे आवा है। अगे चांदनी कोची करे थी गे, फुर्सत में हाँ एगो काम कर माँ। कहा कोची काम हले भैया? अगे चांदनी, दोनों बहन आज भर हमर खेत में काम कर देमी गे, बाडी मानी लार लगैले ही गे, कोड़ के खाद देवे लहा, देखी ने भौजैया के पेट गड़ी उठ गेलो है, से ठीके ना होए था, ओरी ले जाए ला डॉक्टर ही, तोहानी टेंशन ना ले, तोहानी के मजूरी दे देवा। पेट गाड़ी उपाट गिले है, कोई भारी काम कर ले थुनल का भाइयो, हाल ही डिलीवरी होला हल, उनका भारी काम करे के हला। अदूत भारी काम कोची करते गे, सारा काम तो हामी करहिया, गोबर गोइठा हामी करहिया, बर्तन हामी मांझहिया, कपड़ा लता हामी फिचाइया, दोनों टाइम खाना हामी बनावतिया, अभी वो करा कोची भारी काम, वही खाली सीढ़िया लगा चढ़ उतार कर दिल ने, सोरे से दिक्कत हो गया, अब जाके चेक कराइए तबे न पता चलता है कि कोची दिक्कत है से। ऐसन बात है तो जहाँ दिखा दे भैया, एक तो ऐसी बेचारी कमजोर है, हम तोर खेता वाला कामा कर दहियो। और चाचा कहाँ गेल थुन, ना जैता थुन खेतवा पर? अदू चाचा के फुर्सत हो गए, हमारे दोनों चल जो उन्हें डॉक्टर में ही तो लैकन बुतरू के संभारता जाए ने, दोनों बहन हमारे घरे से कुदरा उदरा ले लिया और 5-5 किलो खादियो ले चल जिया। जाने भैया, पहले रोगिये देखवा कि खेतवा देखवा है, जाने जितना होते तितना करवे दोनों बहनी। का हो कैलाश भैया एने बैठल हाँ, गेहूं सब काट लेना, जरा एक खिली हमरो बनाई हाँ। अरे खेतवा में से तो काटिए गेलो, लेकिन बोझा उझा भी ना बंधैलो है, और देखी ने रात जरसू पानी मार दिलका जे सब पतड़िया मेह गेले हो, अब एक आध दू दिन सूखते तभे ने बंधैता। भगवान भी किसान के बड़ी जेर कराए हो, जहिया बारिशे के जहिया ना बरसता और इतनी घड़ी होल पैदवा सब बर्बाद करा है, और तू सब काट लेना। हाँ गोहिया तरवाला काट लो 1 बीघा, टिकुलिया टड़वाला अभी बाकी है, लगा सरपंच साहब के बेटिया ले हो। ई कहिया अइलै? अरे हाँ रे, सुने थी का तो कि ओकरे ससुरारिया वाला निकाल देलती छौड़ी के घरवा से, ओकरे मर्दानवा का तो छोड़ के गेले हियाँ। ऐसे कहे मर्दे कौन गलती कैल के छौड़ी हो? 2 साल हो गए शादी ब्याह कैला, ऐसा शिकायत तो हम ना सुनलिया कहियो। और बड़ा घर में शादी ब्याह करके अथिया सरपंच साहेब, ताबरी का दिक्कत होला? सुना है का तो दहेज खातिर छोड़ देथिन ससुरारिया वाला न, का तो सरपंच साहेब गाड़ी का छलथिन जे ना देलथिन, वही सब पहुना पहुंचा देलखिन। तई तो हमारे हिसाब से ठीक करके सरपंचवा के बहन के ई काम लोभी है, ई खुद अपन बेटा पुतु के दहेज के चलते निकाल दिल के घर से। जैसन करनी वैसन भरनी, बहन के तोर इज्जत हो तो दूसर की इज्जत ना है। अरे साला सरपंचवा सुनतो ना त माय बहन एक कर देतो, ओकर बेटी के घर से बेघर कर देलथी और तोहनी माजा ले ही। हमरा तो नहीं लगो कि पैसा के कारण भगल तू हो, कोई दूसरा कारण होतो। इतना दिन हो गया अब दहेज खोजा है। अरे दहेजे के चलते छोड़ के हम सब न जाने थी हो। ठीक हो लेक रहा, जब अपन बेटिया पर बीते ने तब समझ में आता। वही बेचारा सिमधिया रिग रिगाइते रह गए, गोड़ हाथ पड़ते रह गए, तैयो ई चंदा के रोमो घाम लाए वो कैसे तो एक बेटवा समझदार लेता ना अपना औरतिया के साथे साथे घरों छोड़ के चल गए। तो ई तो कह दिले कि हम अपन बेटा के दूसरा शादी कर देवे, वो बेचारी के भटाकी नहीं चल हो। अगे बेटा ई तू का कैले हैं गे? दौड़िया हो भैया, हमर बेटिया घरवा में बंद हो के आग लगैले हो। आई सरपंच साहेब ऐसे चिल्लाइत है गे, कौची करल के ओकर बेटिया? चलिन चलिन तो। आय हो बप्पा, हमर बेटिया अब ना बचतो गे मैया। दौड़िया हो भैया, हमर बेटिया के बचा ला हो। तेरी बहन के सरपंच वाव से चिल्लाते हो, अभी देखली ठीक है छोड़ी घरों में गेला और कौची कर ले के तुरंते चल चली तो। कौची होले चाचा, काहे ला चिल्लाइत है? अगे बेटा तू ही एकरा मना कर, देखी जनवा पे कैसे तेलवा छिड़ा के ले, अब हमरा कुछ न समझ में आओ का करियो। आगे सुरुचिया ऐसे काहे पागल करत है तू? गे खोल के बढ़िया खोल, कौची दिक्कत होला से तू बताओ। हमरा माफ कर दी है दीदी, हम सुने लायक ना रह गेलियो। इतना दिन से ससुराल में ताना सुने थलियो, लेकिन केरो ना बतैलियो, सबसे छुपैले हलियो, लेकिन अब सब जानिए गेलथिन त हम बाज के कोची करवे। आगे छोड़िया गे पगला गे न है। लाओ सुमन लाओ जल्दी आओ, एक बाल्टी पनिया लाओ। अगे बेटा ये तू काहेले नहीं ऐसे करे था? जे तोरा दिक्कत हो से हमरा बताओ, तोरा भी हम बाप जिंदा ही होगे, जे तोरा घटल बढ़ल सब हम पूरा करबो, लेकिन तू ऐसा ना कर बेटी। चल छोड़ हटाओ, तोरा से नहीं जलता हो, चुपचाप खोल के बढ़िया। समझदार बेटी हो कि सरपंच साहब के नाम बुढ़ाएंगे का कहता तुम गाँव वाला। आगे मैं आगे मने तू काहे गलत काम कराएंगे? मने तोरा का दिक्कत होलो से बताओ, हमारी गाँव समाज ना ही है। खोल के बढ़िया खोल, सरपंच साहब से ना पूरा होता तो तोरा हमानी मिल करके पूरा करवा। हमरा साथ तो हनी ऐसे काहे कहनी गे, हमरा मर जाए देती हन जे अच्छा हलो। हमर ससुराल वाला हमरा दहेज के चलते रोज ताना मारल थू, लेकिन हम केरो कहलियो नहीं, आज तक घरों से निकाल देल थू। अच्छा खोल के बढ़िया, ससुरी तने तोरा जरी गो में जे घटालो जे कहने से हम ला के देहलिए, आज न दे सकाइया। तोरा कोची खातिर ससुरारिया वालन ताना मारा तू, जे तू हमरा ना कहना छिपैले रहना। हमरा धन दौलत के कमी है, काहे इतना धन दौलत संपत्ति रहते जब हमर बेटिए न रहते त? हाँ तोरा भला के बताओ तो, अभी हमनी ओइजा बैठले नहीं हो, अभी तुरंते तो देखलिए बाल्टी में पानी ले जात घरवा देने, और तुरंते भर में तोर कौन दिमाग घूर गेलोगे जैसे कर लग नहीं मनो। ये सब ठीक बात है, पढ़ा लिखल लड़की। हाँ आए बेटा, जब तोरा इतना ससुरारिया में दिक्कत होवाला तो तू हमरा कहना काहे ना छिपैना काहे लनी? अब हम तोर ससुरारिया वालन के एको के न छोड़ो, बहन के इतना खनी चंडाल हो गेल थी है। काहे सरपंच काका एकर ससुरारियन वालन पर तोरा इतना गुस्सा काहे आवे हवा? गुस्सा काहे न करबे गे, हमर फूल जैसन बेटी पर इतना अत्याचार कैल थी, हम चुप बैठल रहबे? ओखनी के एको के न छोड़बे, सबके सबक सिखा के रहबे। वाह चाचा वाह, ऐसे हमरा काहे के तो ना चाहिए, लेकिन फिर भी हमरा काहे पड़े थो? जब अपन बेटिया पर आ चलो त कैसे गुस्सा से तिल मिला गेला हा? तोर पुतोहियो तो केकरो बेटी हला, मगर एको घुन गुनला हा, कैसे बेटा पुतोहिया के निकाल देला घरवा से? एकदम तू ठीक है थी दीदी, जैसन कैलथिन वैसे पैलथिन है। मानो दूसर के बालवा बचवा के दुख देवे में कैसे मजा आवा, और जब अपन पर पढ़ाई त कैसे बुझा। हाँ बेटा, हमर गलती के एहसास हमरा हो गेले है, जैसन हम कर्म कैलिए वैसन भोगिया भोगे थी हम, साथे साथे हमर बेटी भी भोगे थे। हम चाहिए कि समझियो पुथू के जे हम दुख देलिए है ओखनी से माफी मांग के बेटा पुथू के हम अपन घरे लावल चाहिए। हाँ पप्पा बोला ला भैया भाभी के, हमरो ससुर ससुया खानिए के लेकर के ताना मारत रहा थू कि तोर पप्पा कैसे निकाल दिल को घरवा से, पुतोहिया के गाड़िया ना मिलो से तू निकल जो हमर घरवा से। हाँ काका जा तू अपन बेटा पुतहू के ले लावा, कहीं तोहर विचार देख के कहीं एकरो सास ससुर के विचार बदले तो एकरो ले जाके रखती। हाँ बेटा जाही हम आजे तोर भाई भौजाई के ले लावैया, लेकिन तू आज हमरा से वादा कर कि आज के बाद हम ऐसा कदम कभी नहीं उठेबो। ठीक हो पापा, आज के बाद हम ऐसा गलती दोबारा ना करबो, तू जा भैया भाभी के ले लावा। ठीक है जो बढ़िया से रहिए, हमानियो भी जाए खेत पर से इन्हें हाला करला तुम सामानिया के कल चले लियो, आज के बाद ऐसा गलत काम ना करिया। चल गे चल। प्रणाम डॉक्टर साहेब, जरा देखा तो इनका काहे थे कि बड़ी पेट में दर्द उपटल है, वही से रात से खाना न खाए था। अच्छा आइए बैठिए, कहाँ पे दर्द रहता है जरा खुल के बताइए तो। मीठा दर्द रहता है कि ज़्यादा तेज दर्द रहता है? Oh, no. हाँ डॉक्टर साहेब, ओटिया में इतना दर्द हो ना जैसे लगो लइका होवित हो। लइका होवे वाला हो ना, वैसन तो ना लगत हो। हाँ जी पेट से हथू ना कंपाउंडर साहेब, अभी हाल ही होले है डिलीवरी, 3-4 महीना होते हैं बचवा के, इतना जल्दी हो जीता? बीपी तो ठीक है, कहीं गैस उस भी बनता है का, उसके वजह से भी पेट दर्द दे सकता है। ना डॉक्टर साहेब, आज ले तो हमरा गैस के शिकायत ना होलो, कितनो बतरह से बतरह चीज खा ही ना सब हमरा पास जा है। तो इनको अल्ट्रासाउंड करना पड़ेगा जी, तब पता चलेगा कि पेट में कौन सा बीमारी है। कुछ करा डॉक्टर साहेब, लेकिन एकरा कैसू ठीक कर दा, हमर बड़ी मनी बाल बच्चा हथुन सब रेहो पे हो जाथुन बप्पा। अच्छा कोई बात नहीं है, टेंशन नहीं लीजिए, सब ठीक हो जाएगा। ए दीनानाथ जी जाइए तो इनको जरा लेकर के जल्दी से अल्ट्रासाउंड करवा के लाइए तो। आइए मैडम आइए तो हमको साथ है, तुरंत हो जाएगा 5 मिनट में। आप यहीं बैठिए, कोई दिक्कत नहीं है, हम आते हैं करवा के। पेशेंट का कोची नाम है जी? कालिया देवी नाम है सर। कालिया देवी, उम्र कितना हो रहा है? Oh, no. उम्र 25-26 साल होते तो आओ का सर। 25 साल। कितना बच्चा है आप लोग के? बाल बच्चा तो हमार 6 गो हो गए डॉक्टर साहेब। 6 गो? महाराज तेने 25 साल उम्र ये बता रहे हैं जी, और कह रहे हैं कि 6 गो बाल बच्चा हो गया। शादी कहना किए थे? हाँ डॉक्टर साहेब, 6 साल में 6 गो हो गए ता 2020 में कैलियल शादी। महाराज तेने आदमी है कि जानवर है जी, मनो साले साल बच्चा पैदा हुआ है, वो हिसाब से बच्चेदानी डैमेज होवे के खतरा लग रहा है। अब का करी डॉक्टर साहेब, अब जे होवे भगवान भरोसे। बैठा ला डॉक्टर साहेब अल्ट्रासाउंड की रिपोर्ट। देखिए अभी जो चीज आपको बता रहे थे वही चीज कबड़ गया ना जी, इनको बच्चेदानी खराब हो गया है, निकालना पड़ेगा ऑपरेशन करके, नहीं तो कैंसर हो जाएगा। ऑपरेशन कराए पड़ते सर, दवा सू से ठीक ना होता, ज्यादा है कि 4 महीना के बलकवे है, हमरा कोई करे धरे वाला ना है, हम अकेलुआ आदमी हिया। अरे नहीं नहीं, दवा सुई से सुधार नहीं होगा जी, बहुत ज़्यादा इन्फेक्शन फैल गया है, जितना जल्दी हो सके ऑपरेशन करवा लीजिए, नहीं तो कभी भी कुछ हो सकता है। अरे अकेलुआ है तो का होगा, गांव घर या पर परिवार से मदद ले लीजिए 10 दिन। Oh, no. अब कहा कि दवा सुई से कुछ सुनवे न करते तो करा ही न पड़ते सर, तो कितना लगी तो ऑपरेशन में डॉक्टर साहेब? अरे ज़्यादा खर्चा नहीं लगेगा, समझ बूझ के कर देंगे, टेंशन नहीं लीजिए। तो कब करवाना है ऑपरेशन बोलिए? अब ज़्यादा टाइम ले से हमरे घाटा नहीं है सर, काले कर दे आओ का। तो ठीक है आओ का, आज भर ले जाइए इनको घरे, दर्द के टैबलेट दे दे रहे हैं, कल सवेरे आइएगा ऑपरेशन हो जाएगा। Oh, no. और सुनिए लेडीज के एगो साथ में ले लीजिएगा, इनको सेवा पानी करेगी। ठीक है सर, चल रे। ला चाचा चपड़वा काने रख दियो, सब ला रिकॉर्ड दिलियो और खाद भी डाल दिलियो। और गोरेलाल भैया आयल थुन डॉक्टर वहीं से भाभी के दिखा के। कहाँ अयलथी गे, सब कर दला दोनों के अरिया जाए ने तब आई तो तन दे तो पैसा उसा रख दे दरोजवा में चपड़िया। ऐसन बोला न काका, मनो हमनी पैसा मांगी थे तोहरा से। ऐसन विपत में काम कर दिले तो कोची माने हमनी के दिमाग न है कि तोहरा से तुरंत पैसा मांगे लगबै। और ननका बाबू केकरा दिल है कि ले ले गेल थू ने? नहीं गे ननका छड़क तो हम ही रख ले, कहाँ ले गेल थी है। बड़ी छरियाइत हले तो कैसे कैसे करके अभी सुतैलिए है, लगा भूखा गेले, चुसनियो तो नहीं कि दूधवा पिए। Oh, no. तब भोरे से निकल लाथिन है, कौन ऐसा डॉक्टर ही गेल हथिन से नंबर न आये है अभी तक, और शाम भी हो चल रहा है। अब कहाँ ले गेले कौन डॉक्टर ने जे हमरा कह के गेले है? हमरा तो कल के खाली की जाई और जरा डॉक्टर ने देखावे ले कौन के रखिए ही। तो पैदले गेल थुने काका कि गाड़ी उड़ी से गेल थुने? गेलो है तो गाड़िए से, काने के रास्तो मंगल को हल। हाँ आते होता थुन, उन्हें जाम भी लग जाए शहरवा में। जाइयो चाचा खाना उना बनावे ला हो। इका लगा गोरेलाल भैया आइए गेलथिन भाभी के देखा के। का समाचार हो भाभी, तबियत ठीक हो? हाँ चांदनी अभी तो ठीक है हो, लेकिन फिर कल बोलैलको है डॉक्टरवा। कल फिर बोलैलथुने? कौची कुछ ज्यादा दिक्कत हो गले भाभी? कौची बतैलको डॉक्टरवा? आगे हाँ गे चांदनी दिक्कत तो हो गेवे कैले है। डॉक्टर साहब अल्ट्रासाउंड कर लें तो ये कहे थे कि बच्चेदानी में सूजन हो गया है, वही ऑपरेशन करना पड़ेगा नहीं तो फिर कैंसर हो जाएगा। वही तो हानि कहे थे कि हमरा तो कोई सेवा पानी करे वाली ना है गे। वही तो हानि दोनों बहन में से एक बहन हमारे साथे चलनी हॉस्पिटलवा कल ऑपरेशन करावे जीवा। बचदानी में सूजन होना कोई भारी बात है भैया, अधिकतर लेडीज के डिलीवरी होवा है तो बचदानी में सूजन हो जा है, दवा बीरो से ठीक होता है ना। कौन डॉक्टर ही गेल हला से कहे थे लोग ऑपरेशन करावे पड़ेगा? Oh, no. आगे ना आए गे, हमू पूछलिए ना आए कि दवा बीरो से ठीक ना होते डॉक्टर साहेब, तो कल के दवा बीरो से ठीक नहीं होगा, बच्चेदानी कमजोर हो गया है, इसको निकालना पड़ेगा। हाँ तो होता नहीं दीदी, साले साल डिलीवरी होना, 5-5, 6-6 गो लड़का हो गेल थी तो बचदानिया बारी और होते कौची, रेस्ट मिलते तने। आ दूध छोड़ा टाउन के होले से होला, ऐसे भी ऑपरेशन करावले हले ने बंदीकरण वाला, तो करा दे या खाली तोहाने 2-4-10 रोज मदद कर दे। अरे मदद तो करबे करू जे बनतो से, चलबो दोनों में से कोई एगो हॉस्पिटलवा में, और छोटका बाबू के हॉस्पिटल में ले चल भैया, रहतो मैं बिनु घरे। Oh, no. ना ओकरा होमा कर ले जीवे, एकरा ऑपरेशन होता तो होश में रहतो कि ना रहतो, और झूठू के छौड़ा हुमा रेहो पे हो जीतो, जे हियाँ रहिया ने से 2-4 रोज दूध पिलाइया चुसानिया से। ठीक हो भैया जा, कल चलबो और का तक अखनी जेबा है? 10 बजे बोलैलके त खा पी के 8-9 बजे ला चल जीवे, और का तैयार रहिया, 3 गोटा चल जीवे गाड़िए से। कितना देरी में हो सकते डॉक्टर साहेब? आज कुछ खाओ पीवो ना कैल का है। अभी इनको कोई डिस्टर्ब नहीं कीजिएगा, पानी उनी लगा दिए हैं, 1-2 घंटा में होश आ जाएगा, और खाना उना देने का जरूरत नहीं है, बच्चेदानी का नहीं ऑपरेशन हुआ है जी, अभी इनको खाना पचेगा, होश में आ जाएगा तो चाय उ भलाई दीजिएगा, खाना देना रहेगा तो हम बोलेंगे। तो 1-2 घंटा बादे न हो सकते गे सुमन, तब ला जा दुकानिया से दूध ले लावही चाय बनावेला, और तोरो ला कुछ ले लावही खा लानी, भूखले रही। Oh, no. नहीं भैया कुछ खाए ला नहीं लाई है, चांदनी दीदी आवेला कहल के, तू खाए ला नहीं लाई ना। अब खाए ला काखनी लाइतो कि ना लाइतो से भूखले रहेंगे, भोरे से कुछ खाई है ना। हाँ हमरा खाए के मन नहीं करत हो, अभी हम नहीं खेबो, आवे दहन चांदनी दीदी के, उ जखनी लेके अते तखनिए खा लेबै, तब लाइन होश भी आ जीते। जा तू भले ही खा ला कु जाके होटलवा में, तब लाइन खा देखाइयो। नाई गे हमरा भूख ना लगल है, हम तो तोरे चलते काहे थलियो, चल छोड़ा टाब हो सकते तबे जीवे दूध लावे। ए दादी हेलो, कैसन तबियत हो? और मथवा टीस टीस करा हो? हाँ तबीयत तो ठीक हो बेटा, मथवा तो टीस टीस न कर हो, आखिया से अंधार मारा हो। अरे मौजी भैया जरा इनका देखिया। अच्छा आखिया तेरा अंधार मारा तो वह ठीक हो जीता, कहाँ तोरा जाइला हो सुते न चुपचाप, अब तोर गांव के कोई आइतो तबे न तोरा भेजबे वाव। Oh, no. अरे। अरे माँ जी तू हियाँ, ई सब तोहरा कैसे होलो? कौन है मैया लगा हमर बड़की पुतोहिया ने तो बोला है गे। हाँ माँ, हम तोहर बड़की पुतोहिया हियो, ई सब हालत तोहर कैसे हो गेलो माँ जी? बात का हमरा माँ जी बेटा बड़ी करमहीन चंडाल औरत हिया, हम माँ जी के लायक ना हिया। बड़का बेटा मरला के बाद ने तोरा कदर ना करलिया, तोरा घर से गेला के बाद ने हमरा छोटका बेटा पुतोह मार के घर से निकाल देलका। हम वही कैला के सजा भोगत हूँ बेटा। उ सब छोड़ा न माँ, बीतल बातिया जो होले से तो होवे कैला। पहले तू ई बतावा कि तोहरा ई सब चोट कैसे लागलो और तोरा यहाँ तक के लैल तू? हमरो घरवा से छोटका बेटा पुतोहिया निकाल देलको बेटा, वही से तोरा खोज ले चले थलिया कि तोरा से हम माफी मांगवाओ, काहे कि बड़ी हम तोरा जुलुम कैलू हाल। ले बूढ़ी, हमानी तो सोचलियो कि तोर गांव के कोई रोगी तो तब तोरा भेजबा और तोर पुतोहिए मिल गेला। अरे ई तो सड़क पर गिरल हलो जी, कोई गाड़ी वाला धक्का मार देलथु हल, तब हमनी एकरा उठा के ले लियो। तुम्हारे ला काहे ला सोचल माँ जी, अगर तोहरा कुछ हो जितो हल तो हम अपन पति के का जवाब देती हल? उ यही ने कहताथिन हल कि हम मारला के बाद हम माई के कोई ध्यान न रखलथिन। हाय हाय बताओ तो, पहले हम देवनियत पुतोह के बड़ी सतावा हली, हमरा माफ कर दे बेटा, हम बड़ी बड़ा पाप कर देली। Oh, no. चुप रह माँ जी, अब तोहरा कुछ न हो तो हम हियो ने, हम तोहर सेवा पानी करबो। लेकिन तू हॉस्पिटल ने काहे लाइन हन बेटा? उ बेडवा पर कालिया भाभी के ऑपरेशन होले तो ओकरे देख रेख खातिर एलियल माँ जी, लेकिन अब चिंता नहीं कर, दोनों के देख रेख करबो। अरे तू हिया ही सुमन, और काली भाभी कहाँ हथिन? उनका भी ऑपरेशन न होले हे? ऑपरेशनवा तो हो गले दीदी, उ का गोरेलाल भैया हथिन ना, ई हमर सास हथुन दीदी का तो एक्सीडेंट हो गला रोडवा पर, ते खानिए डॉक्टर साहब ई सब ला के भर्ती कैले हथी। त कहे लगी भर्ती कैलथिन, मारे दिलथिन कहे ना, एकरा ऐसन बेकार औरत तो हम कहीं देखबे न कैली है। यही न तोहनी दोनों के माई बेटा के मारा हलाओ, बेटवा से पिटावा हलाओ। Oh, no. ऐसे काहे बोले दीदी, अब का करिए, गलती केकरा से न होवा है, केतनो तो सास ने हथी। दूर न करा, ऐसा सास के तो हम सास बंद कर देती हाल। गलती गलती से हो गलो, ओकरा कहते कि गलती से हो गले कि जानबूझ के करते, सेकरा कहते कि गलती से हो गला। हाँ एकदम तू ठीक कहे था मैया, हम भी नीचे औरत हियो, हमरा ला तो भगवान के दरवाजा भी बंद हो गलो, हमरा उठा न लेथिन हाल। अच्छा चुप कर बूढ़ी, जे करनी से तो करबे करनी, कम से कम पछतावा आवे था ना, ये पछतावा के आंसू से भगवान तोरा पाप भी धो देता थुन। तू तो दया के सागर है दीदी, एक बार हमरो सास के माफ कर दे। हम इनखर माफ करे वाला कौन ही है, ई हमर कौन लगे हथिन? हम तो तोर कोई नहीं बेटी, सुमन बहिन हम ना, बहिन के साथ समझ के हमरा माफ कर दे, हम न तोरा उस समय लगावा हलियो। क्या हुआ जी, ये सब इतने मनी भीड़ कैसे लगा दिया? देखिए ना सर, आप कह रहे थे ना कि इसको गांव से रोगी आवेगा तो इसको भेजवा देना, देखिए इसको पुतोहिए मिल गया। Oh, no. हाँ मैया तोरे सास हथू तो तुहानी बूढ़ा बूढ़ी के ध्यान नहीं रखी, ऐसी रोडवा पर कौन तो धक्का मार के भाग गेलो हल, नहीं देखती हल तो मरिए जीता थू हल। ध्यान कोची देवे कहा डॉक्टर साहेब, ई बेचारी तो अपने कहीं ना से घर से बेघर होइल हला, यही बुढ़िया लड़के निकाल दिल के हल एकरा, और जब एकरा छोटका बेटा पुतहिया लड़के निकाल दिल के घरवा से त काज निकाने ने मारित गड़ाइत हले, ढबढियाल चलत हले। अरे तो अब कम से कम मिल गया है ना पर परिवार, ले जाओ इसको घरे, सेवा सत्कार करना, इतना हम लोग दवा सुई करके इसको जान बचा दिए से कम है। ई बेचारी कहाँ लेके जीते डॉक्टर साहेब, एकरा तो खुदे रख ले अपन 2 साल से घरे ले जबे, इहू बुढ़िया के हम अपन घरे, अब का करिए, एकर आगे पीछे कोई है ना हथिन त। अच्छा ठीक है, इसको ले ले जाना। ए दीनानाथ जी, अभी जिसका ऑपरेशन हुआ उसका गार्जियन कौन है, उसको जरा भेजिए तो, बोलना डॉक्टर साहब बुला रहे हैं।